भोजपुरी इंडस्ट्री में देखल जाए तो हर बार खेसारी लाल यादव कुछ अलग करे के बारे में जानल जालन। हाँ, डांस मूवी जब से एक पोस्टर और टीजर आइल बा भाई, सब जगह एक चर्चा के विषय बने लागल बा। हाँ, वही पर बात करे वाला बनी कि एकरा के पुष्पा से कंपटीशन करवावे के बात कइल जाता। हाँ, बात कर ले तनी डांस मूवी के बारे में, सब कुछ विशेष तरीके से चर्चा हुई इस वीडियो में फिलहाल बना रहा। नमस्ते प्रणाम, हम गोलू बाबू फायर स्टार चैनल पर आपके स्वागत है। हमारे चैनल पर नए बड़ा लोग तो सब्सक्राइब कर लिया, वो लाइक कर दो लोग, आए खूब दबा के शेयर करो लोग, ठीक बात, ताकि इस तरीके के और भी अपडेट और जानकारी लेके आवत रही। तो फिलहाल पड़ाव की तरफ बढ़ल जाओ और बात कर ली कि डांस मूवी जब से ग्लोबल म्यूजिक पर मतलब एक टीजर आयल बा भाई साहब, वो घड़ी से तबाही मचा रहा बा, हर तरफ चर्चा के विषय बन रहा बा, चर्चा हो रहा बा भाई। मतलब कि डांस मूवी, हाँ मतलब कि खेसारी लाल कुछ अलग करे के बारे में जानल जालन और कहीं ना कहीं अलग करलन, लेकिन कभी कभी फेल भी हो जालन। लेकिन इस बार अब की जोन मूवी लेके आवतरन डांस मूवी, कहीं ना कहीं पुष्पा 2 आइल बा, ओकरा से कंपेयर कल जाता। लेकिन कहीं ना कहीं जिस तरीके के लुक रखल गइल बा, ओमे दाढ़ी वाला स्टाइल बा, चाहे जिस तरीके के बीड़ी जला रहल बड़न, कहीं ना कहीं औसम लुक बा कि साउथ के टक्कर दे सकता। लेकिन कहीं ना कहीं ये चीज देखावल गइल बा, जो उनके टीजर में तारा लोग के देखावल गइल बा, टीजर में जो दिखला उ मूवी में नहीं दिखला। हाँ, ये चीज मतलब हम डिक्लियर कि भाई जो टीजर में दिखी उ तारा लोग के मूवी में नहीं दिखी। खाली टीजर बनावल रहला लोग के लुभावे खातिर, लोग के दिल पर छाए खातिर, लोग का इंप्रेशन बढ़ावे खातिर। लेकिन जे तरीका के हमनी के इंप्रेशन बाटे, अगर वो तरीका के मूवी हो जाता तो कहीं ना कहीं तबाही जरूर मचाई। हाँ, तबाही जरूर मचेला बा। मान ले बतानी कि बिहार में सिनेमा हॉल मतलब कम बा, लेकिन और भी तो अदर सोशल प्लेटफॉर्म बा, ओटीटी बा, हाँ नेटफ्लिक्स बा, ओ पर अगर इस तरीके के तैयारी करके मूवी के बेचल जाए तो काहे ना चली मूवी। हाँ, काहे ना चली भाई। इस तरीके का अगर कंटेंट हो, जिस तरीके का उनकी इंप्रेशन बा, तो कहीं ना कहीं ये मूवी ब्लॉकबस्टर हो जाई। एक और चीज पर बात कर ली भाई में, जो एक्ट्रेस, हाँ हीरोइन के बारे में बात कर ली तो हीरोइन बा एगो नया कलाकार के एमे मतलब मौका देवल गइल बा। हाँ, गुजरात के रहे वाली बाड़ी, नाम बा श्वेता सिंह, बहुत अच्छा कलाकार बाड़ी। और श्वेता सिंह जो कि गुजराती मूवी में भी काम कर चुकल बाड़ी, हो सकता था हम लगता और भी इंडस्ट्री में काम करके और भोजपुरी में अपन जो उनकी कैरियर आजमावे खातिर आ रहल बाड़ी खेसारी लाल यादव के साथ। हाँ, तो कहीं ना कहीं अनुभवी कलाकार को इसमें रखा गया है, लिया गया है, उस तरीके से परफॉर्म करवाया गया है। अभी कुछ ऐसा सीन बा कि अभी बाकी बा, ओकर शूटिंग चलते बा, ताले तारा लोग के बीच में ग्लोबल म्यूजिक से टीजर लॉन्च कर देवल गइल बा। हाँ, ताकि तारा लोग के बीच में ये भौकाल बने, इंप्रेशन जमे, दिल पर छावे और आवते आवते मूवी हॉल पर बॉक्स ऑफिस पर एकदम भीड़ जमावड़ा लग जाए। हाँ, जिस तरीके के देखल जाए तो सूर्यवंशम में भाई भर भर के रोमांस वाला गाना डाल रहे, रंगदारी वाला गाना डाल रहे, वही तरीका के गाना एहू में होखे वाला बा। आ तारा लोग के एकदम दिल पर छावे वाला बा गाना, कहे कि गाना भाई ओह लेवल के डालल गइल बा कि कहीं ना कहीं एल्बम लेवल के। हाँ, मतलब आवते आवते देखिए लोग एकदम गर्दा मचाई, हर तरफ छप्पड़ फाड़े के शुरू कर दी, ट्रेंडिंग सेक्शन जाम करे लगी, काहे कि गाना भाई टॉप लेवल के डालल गइल बा। रोमांस वाला गाना हो या तुम्हारा मतलब आइटम सॉन्ग हो, चाहे आपका बहुत सारे मतलब ऐसा गाना है जो कि आप लोगों के दिल पर राज करने के लिए ये गाना बना के इसमें डाला गया है। सब जगह देखल जाला तो कहल जाला कि खेसरिया कुछ अलग ही करला। हर बार यही चीज मतलब कि तारा लोग के ऑडियंस के बीच में अलग करते हुए खेसारी लाल यादव नजर आवलन। आ कहीं ना कहीं हर बार इनकरा के मतलब कि मुकाम तो मिलेला, कभी कभी फ्लॉप भी हो जालन। लेकिन हाँ भाई, जब चीटी पहाड़ चढ़ता है तो बार बार गिरता है, बार बार गिरता है, लेकिन एक ना एक दिन वो पहाड़ चढ़ ही जाता है। तो समझिए वही चीटी है खेसारी लाल यादव, पहाड़ चढ़ने की कोशिश कर रहे हैं, बार बार गिर रहे हैं। चलो गाना भी फ्लॉप हो रहा है, चाहे फिल्म भी फ्लॉप हो रहा है, उसमें हिट भी हो रहा है, कितना मतलब कि टेक डाउन भी हो जाता है, लेकिन पहाड़ चढ़ना नहीं छोड़ेंगे। हाँ,
एक दिन ऐसा आएगा कि वो लेवल तक मतलब कि मूवी भी हुई और गाना भी हमने की हुई जो उनकी तबाही लेवल हर तरफ एक चर्चा चले लगी। मतलब कि विश्व में तो चर्चा चलबे करला, लेकिन और भी अदर अभी स्टेट बाकी लोग अभी समझल नहीं भोजपुरी के बारे में, लेकिन समझे लगी कहे कि हमने खेसारी लाल यादव वो तरीके के काम करे खातिर एकदम मतलब लागल बरन रात दिन इकट्ठा कोई बड़ो ना, एक दिन आइए जाइए दिन। ठीक बात, ये जानकारी लख हमारा चैनल पर नया बड़ा लोग तो भाई सब्सक्राइब कर लिया लोग। डांस मूवी के टीजर तो आइए गई बा, अब इंतजार करो लोग टेलर के। ठीक बा, दबा के शेयर करो लोग और सब्सक्राइब कर लिया लोग, लाइक ठोक दो लोग ताकि हमने की मोटिवेशन बनो तो रहते और भी अपडेट और जानकारी लेके आओ। फिलहाल के लिए अलविदा लेवतनी। जय भारत, जय हिंद।